जतरा पुरता खायेर मळाव, अशी मळाव कोनी तमेन। म्हणजे ओरो छेले वकरन ऊ केरो शेरोच बा। हा, तू एके छेडाती। शेरो फुगाय जाय। वो जाय नी फुगा आहे शेरो। हा, जाय नी फुगा। केले कर्म भोगावे उपजले मेले असे किती? किती? कर्माचे की देतो मात्र फळ नक्की याचे मळच। मळच। जो मेहनत करच वन मळच। मळच। अन वन देणोय देणो छ। ओर कन हसाबची निसर्गेरो नियम छ। नियम छ। बेन। हा। ए, आता तू कर ना कुछ। ए भजने सांभळताणी। हाव। रामराव अण्णा राठोड। हा। जालना बंजारा कॉलोनी। कॉलोनी। ये हमारे रामराव अण्णा राठोडे समती। हाव। ये बंजारा कॉलोनी माई जालना रच। हाव। ये हमारे राठोड साहेब समती 201 रुपया आवछ, धन्यवाद, धन्यवाद। वा, वा, वा। ओने साथो साथ प्रेम राठोड भेंडाळा। हा। ये हमारे प्रेम भाऊ समती सदा हमारे भजनी मंडळीने 51 रुपया आवछ, धन्यवाद, धन्यवाद। हा। ओने साथो साथ मुकेश राठोड बंगलेवाडी। वा। तांडा। हाव। ये प्रेमी समती 51 रुपया आवछ, धन्यवाद, धन्यवाद। हाव रे। ओने साथो साथ वसंत आसाराम राठोड। हाव। ये हमारे ससरे समती 51 रुपया आवछ, करो जमाई बाचाई माली भजन बोलोच करन मन मालम छे। हाव, मालम थोडी बोडी एवढा। हा। जे ये भजने सांभळताणी 51 रुपया दिने छ, धन्यवाद, धन्यवाद। ओने साथो साथ भगवान सीताराम जाधव। हाव। एने समती 51 रुपया आवछ, धन्यवाद, धन्यवाद। हा। ओने साथो साथ सुंदर नामदेव राठोड। हाव। ये हमारे ससरे समती 51 रुपया आवछ। हाव। ये से दिने छे कादी सेवा भर रकाड ओने सकेती। सकेती। आधी बेकार भजन छ काय रे? कसं भजन आधी काय? एक पेक्षा आधी आचो करू। चाल। ए भजने सांभळताणी। हा। बाबराव सरपंच। वा। रेवाळ भेंडाळा। भेंडाळा। कत बेटोच को उठो। आताच बेटो कबरान कधीतरी। ओ केरोच कोरोना माईती बचगो छु, काई खरो छेनी मनक्यारो। बचाव देव बचाव छ। दान धर्म करणो हानो। हाव। दान धर्म किदे कतो हानो थोडासे जीवनेन। सकमळ छ। सकमळ छ। हा। हा। ये हमारे मामाश्री समती, बाबुराव सरपंच समती 51 रुपया आवछ, धन्यवाद, धन्यवाद। हा। ओने साथो साथ पांडुरंग चव्हाण। हा। पिंपळगाव तांडा। हा। एने समती 51 रुपया आवछ, धन्यवाद, धन्यवाद। हा। ओने साथो साथ तुकाराम सरपंच बिरेगाव तांडा। वा रे वा। ये हमार फुफा ससरे समती भी 51 रुपया आवछ, धन्यवाद, धन्यवाद। वा, वा, वा। ओने साथो साथ धर्मा चव्हाण बंगलेवाडी तांडा। हो। एने समती 51 रुपया आवछ, धन्यवाद, धन्यवाद। वा रे वा। ओने साथो साथ बाबूराव घोंसी। हा। ये हमार साडू समती। हाव। 51 रुपया आवछ। हा। धन्यवाद, धन्यवाद। हा। ओने साथो साथ प्रकाश पवार। हाव रे। सिंदखेड। हा? सिंदखेड। सिंदखेड। एने समती, हा। बापुरो। हो। एने समती 51 रुपया आवछ, धन्यवाद, धन्यवाद। वा। ओने साथो साथ बाबूराव जामतांडा। हा। ई याडीरो जमाई। जमाई। ई हमारो फुफा ससरो। फुफा ससरो। एने समती 51 रुपया आवछ, धन्यवाद, धन्यवाद। हाव। ओने साथो साथ गुलाब राठोड। हाव। भेंडाळा तांडा। हा। ए प्रेमी समती सदा 51 रुपया आवछ, धन्यवाद, धन्यवाद। हाव। ओने साथो साथ प्रकाश पवार बिरेगव्हाण तांडा। तांडा। ये हमारा फुफा ससरो मारला रोबो जको। हाव। ओने समती भी 51 रुपया आवछ, धन्यवाद, धन्यवाद। ए बापू, तार झोळी भर नाके हो। हा, झोळी काय नाके, झटके झोळी भर नाके सो। ओने साथो साथ रामेश्वर पवार शिक्षक बिरेगव्हाण तांडा। हा। ये हमारे मास्तरी समती। हाव। 51 रुपया आवछ। देख रे। ओ दिने छे एखादी सेवा भाई समती। ए, सेवा भाई समती। करण कुचू मामा। काय रे? करण कुचू विनायक महाराज। काय? ये जीवनेर माई आताणी। हाव। आपण काम आचो करन चले जायचे। हाव, जाणू, जाणू। ई याडीरो नाम रेगो लारे, हा। मरावे परी कीर्ती रूपी उरावे। उरावे। जो कार्य आचो करन जावछ। जावछ। ओरो नाम मात्र लार उरन चले जावछ। हाव। तमने ना हमने जर उरन जायेर विये, तो काम आचे करन जाणू लागी। हा, करू लागी आचे काम। छ कोनी काई? हा। एवढी हाव। मार सासरवाडी चलो महाराज। कोणी पण माम जिल्हा सासरवाडी एवढी। बेन काई? वाया करो परत मरून उडी खारो। कोनी, कोनी। एवढी। आतोर, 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 सासरवाडी। आतोर, आतोर छु मा। हा, सासरवाडी। पण एवढी लोक महाराज। हा, मग काय करू? एवढी खूप सुंदर आचे लोक छ। हा, सासरवाडीच्या जिल्ह्यातून हा भजन बलाय हमेशा हो। कोनी, कोनी। हानु वात छेनी, मग कार्यक्रमेन आवचू नेहमी। वसो काई वात छेनी। हा, जीव लगातो जो। पण पुरस। हा, होय। ई, हा। आता, हा। हे ठिकाण असो छ। हाव। आता केरो कार्य छ। छ, छ, छ। पण याडी, हा। पुढं पान भेताळी की छ। हाव रे। याडी 100 वर्ष जगन की छ। जगन। सेन जायच। हाव। आपणेन आता रेतो वेळ छेनी, याडी 100 वर्ष गाठीच, शंभरी गाठीच लोक महाराज। हाव। पण आपण 50-60 बी गटावच का गटाईनी हायेरो भरोसो केतो आहे। क्या और आपण करे जर काय धोळ घोळ ते कागद काय? छ कोनी काई? हा, हा। करण कियर छ। हा। ये भरोसा ये कायारो छेनी, कायारो। चले जाया रे, फेरा मेला करा। अजिबात। पतो छेनी रे, पतो छेनी। हा, छे पतो लागेनी। ए घर मारो, दार मारो, सारी मारो, मारो। ए सारी मारो, पीरा, झूठो पसारो। आपण मायार माई लुप्त वेरे छा। हा, माया। माया जाळेर माई गुतारे छा। माया। घर मारो, दार मारो, सारी मारो, मारो। मारो, मारो, मारो। सारी छोटी मोटी। नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान। साधू संत तमनेन हमनेन जता जता नाशिवंत छ रे, नाचको छ, एकदम नाच पायाळ छ। जरा हमारे एकनाथ महाराज के तो ई कुडी एकदम जर मरगी, एकदम कुडी मायर आत्मा निकलत छ, तो पटकोशी वटाव करता निकलत छ, पटकोशी वटाव करता। ई नाशिवंत छ, नाचकी वस्तू छ, ये ज्यादा दाड रखडतो आयनी। सकोनी काई? चव्हाण साहेब, ये ज्यादा दाड रखडतो आयनी, नाशिवंत छ, एक दाड मात्र नाश पायवाळ छ। आणि मात्र काळ ये येन काळ खायवाळो छ। काळेरो खुराक छ। आई काळेरो खुराक। आपण चले जाय होटो कना है। तमार हमार आज गाठ पडगी छ। ये याडीरे कार्या निमित्तेती तमार हमार भेटी गाठी हेगी, आपण एक मंडपे हेट, एक छत्रे हेट आवगे छा। आवगे। पण येर माईती केर वेळ कसो आवजाय, केर बखत कसो आवजाय, केतू आयनी केतू। एरे सारू प्रेमेती वागन चले जावा, मिठे दाग बोलन चले जावा। हम हायनुच करू कराचा, छाती फुलाव कराचा राम महाराज। काई छेनी, अतरा कातरा ती छेनी आपले। अरे आपण कुणसे झाडेर पालो छा? छे ना? छाती दे, तुम्हाला छाती सुकागी छे। छाती। महाराज, अरे अब ढेर छेनी छाती, तरी पण हम हानु डोळे झेव कराचा। 8 बजे नांगर खांदे पर, 8 बजे सूरज खांदे पर, असे म्हणजे ते भजनेर सामान काही नामदेव। आप छाती छेन माती छे, मात माती आप। नामदेव राठोड, रेवाळ सुळेगाव। हवा। ये हमार सेवा भाई प्रेमी संत 51 रुपया से धन्यवाद, धन्यवाद। हवा। करण केर छ? हाव का? हमार कन काई छेनी। हवा। मना। मार चिठ्ठी मार हातेम छ। डबल कर। आधी म्हणा डबल कर। प्रल्हाद चव्हाण, रेवाळ गोळेगाव। ये हमारे चव्हाण साहेब समती 51 रुपया से धन्यवाद, धन्यवाद। नागू चव्हाण, गोळेगाव तांडा, येने समती 51 रुपया से धन्यवाद, धन्यवाद। ओने साथो साथ बाबूराव राठोड, गोळेगाव तांडा, येने समती 51 रुपया से धन्यवाद, धन्यवाद। ओने साथो साथ श्रीराम राठोड, सेलू, ये हमारे श्रीराम राठोड साहेब, ये हमार भजनी मंडळी 51 रुपया छ। दिनेश एकादी स्वाहार काढवले सकेती। करण केर छ? तमारे हमारे कन काई छेनी। काई छेनी, थारे। अन जेर संपत्तीर गणना करतो आयनी, जेर घरेन सोने चांदीरी इटे हेती, जेर दरवाजान हिरा मोती झळकती ती, पत्तो कोनी लागो। ओरो पत्तो कोनी लागो। पत्तो, पत्तो। कोनी काई? वतरी संपत्ती हमार कन छेनी, वतरी प्रॉपर्टी हमार कन छेनी, वतरा महाल हमार कन छेनी। छेनी। हमार कन जरा जरा छ, हम छाती फुलाव कर, हा, घर काई मांगे जायच, बंशी मामा हानु, ओर कन काई मन मांगेन जायच काई, मन पठ्यान कत कमी छ, म केम कमी छु, हाय हम गर्वेर माई छा। जते ताई हमार कन रो गर्व निकळे वाळो छेनी, जते ताई हमार कन षडविकार निकळे वाळो छेनी, येर माई रोग भरतो रोग, आणि येर माई रोग करे सारू, तम क्यो हमनेन काई बीमारी छेनी, विष्णु महाराज काई येर ढगोच काई येम रोग भरो। येम रोग छ, ये म्हणजे साधू संत के लागे तर षडविकार छ येर माई। काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ, अहंकार, येर माईती जना तम हम बाजून काढला क्या? काया पवित्र हे जावच, पवित्र। प्रेम भजन कच? चले जा रे, फेरा झाला मेला। असो विषय हमारो माऊली। हवा। गुरुबंधू एकनाथ महाराज के लागे। के लागे। भिया, याडी बापेर सेवा करी छे। करते रेणो। छ कोनी काई? हा, करते रेणो। बोडी पाळी बी सासू ससरेर सेवा करी छे। आपण तो कोणी सेवा करे बिचारे। लहू महाराज। 1 तास 100 रुपये शिपली आणि आता बोडी खूप सासू ससरेर सेवा करच। ए, देखी माटी चला की मी आता मारो नेहमी आणो जाणो छ। हा। एकदा बोडी जर सासूर सेवा जर करेन बेसगी। कमी छेनी। आता बोडी, हाव, सासून आंघोळी जर कराई, हवा। लहू महाराज। हवा। तो दीदी साबणेर वडी संपेताणी सासून आंघोळी करावस। बापू, बापू, मरगी डोकरी हो। अतरा जीव छ। अतरा जीव मारी आई। अतरा सासून समाळाची आतेर बोडी, मन मालम छ पक्को। हाव, देखनी, देखनी। छ कोनी काई? हाव, छ। सासून पतेती लढेनी। अजिबात लढेनी। अजिबात। अजिबात कोड का। परपाती दर्शन करायची बेटी जे कसे सासू। जागे चाया, जागे पाव बटर। तम बी सवार काय हसरी छो मानी हो। जागे गादी। घरेर मंडोले तम बी सवार केरी केरी सासू वेवाळी छोनी है। बापू। छ कोनी? आओ, मते कुठून? गसगसन आंघोळी कराव सासू। बाथरूमेर माई धरज की तो 3-3 घंटा होटो फरेनी। मेल रगाडे जोडीले। छ कोनी, सासू लट लट धुजच आंघोळी सर। कामच जाऊ सेवा करो। छ कोनी कर? गरम बारी सेवा करायचं। साबित वाचू। हाव। अरे तो लातो रे, साबित वाचतो रुचि मन नाही। हा, हा। ते भजने सांभळतानी। सांभळतानी। बेन, बेन। वात सेवा तो जो। पैसे फक्त तुमच्यासाठी, मार सारूच छे। ये लेनी है, ये माहिती लेनी है। हा, कोई देना कसं मन शेव। कोण खिशेम रेगी? वो ते हेटच देना। हा, हा। ये पिसार बी छेनी, जनाच केला का हमार महाराज, पिसा लार धासरे कोनी हो। कोनी। पिसा, पिसा वनेन काही लागेनी। ये समाज सेवा चालू छे। आज तम तेरे हम ले रे। ये समाजेर सेवा कररे बिचारे आचो छे। आणि करते रेणो। सेवा भाया वनेन देरो छे खूप। हावनी। ते भजने सांभळतानी 51 रुपया आवछ। अरे। भगवान जाधव। हा। वाचना कोनी? वाच, वाच, डबल वाच। पैसे फक्त तुमच्यासाठी। वाचतो जो। हे पिसा मार सारूच छे। या रातो जो वाचतो जो। ये लकेवाळा भगवान जाधव। हावा। रेवाळ बडत्या। बडत्या। जाधव, जाधव। हा। हावा। प्रेम लकोच का? हाओ। हे भजने सांभळतानी भगवान जाधव बडत्या येने सामती 51 रुपया आवछ, धन्यवाद, धन्यवाद। हा। ओने सातोसात नवनाथ राठोड। हाओ। येने सामती 51 रुपया आवछ, धन्यवाद, धन्यवाद। वा रे वा। हा। बचारी कमाई कर रो छे। हा, कोण, कोण, वन, वन का केली क्या? ये जीव लगा, ये 10 5 देना को। तो जाए तो ये विचार। हा, मग तू केतो लावायचं। हा। हे भजने सांभळतानी। हा। धाऊ जाधव। हावा। वडते। वडते। रेवाळ भेंडाळा। भेंडाळा तांडा। अरे काला कुल्ला रे छे। हा, भेंडाळा तांडा। अच्छा, अच्छा, जाधव के बोलते आवाज घेणी होता। एने सामती 51 रुपया आवछ, धन्यवाद, धन्यवाद। हा। वने सातोसात प्रकाश गोवर्धन राठोड। हा। प्रकाश गोवर्धन खोरी तांडा। हा। एने सामती 51 रुपया आवछ। हा। धन्यवाद, धन्यवाद। हा, वन मोकळो कर पडको। हा? ए भजने सांभळतानी अंकुश जाधव। हाओ। एने सामती, हा, 51 रुपया आवछ, धन्यवाद, धन्यवाद। हा। करतानी केर छे। अरे सर, एक भजन शेवट करता येईल। एक दी भजनेर सेवा मळीच, मग ज्यादा भक्कम बोलो वेळ लेलो छु। हाव, काय छे? हा? तरी तो जर पाच सात मारती ती भजन। हा, हा। तू काय रात्री सुतो कोनी? का मोजरो की भिया? 1 बजे चालू, 7 बजे मोजरो। मोजरो छे। हा। छको निकलो मारा। हा हो। किरण खियर छे। काय रे? गर्भ कर माता रे, ये रे माई रावणा फसा दे। गर्भ कर माता रे, ये रे माई रावणा फसा दे। गर्भ कर माता रे, ये रे माई रावणा फसा दे। अरे 1 लाख पुत्र 1.25 लाख पापी, रावणेरे घरात कोई बाबाजी। अरे 1 लाख पुत्र जलमेर मा याकाणी गर्व न करी। हा, गर्व मत कर भिया। साधु संतेरो विचार सांभळी चाय। बडे बडे छिदे। विचार अमलेम लाई चाय। हाओ। ये भजने सांभळतानी बाबुराव रामधन पवार, वाह, वाह। जातेगाव, ये हमारे बाबुराव मामा समिती 51 रुपया आवछ, धन्यवाद, धन्यवाद। हाओ। हम जको जरा जरा वातेर ऊपर गर्व कराचा। मत करो, मत करो। साधु संत केला के लीनपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा। गर्व कोनी किदे, मोठोपणो कोनी मांगे। बारक्यापणो मांगे हो। नानक्यापणो मांगे रे वो। मांगे, मांगे। अन हम काई छेनी बडा। छेनी कतरा। जे 1 लाख बोलता 1.25 लाख नाती। नाती। आजेर काळेम चव्हाण साहेब विधानसभा जर हुबरो वेतो। हो। बाबुराव मामा। हा, कोनी कोनी कराय वंदु दिक्कती। तार नाही घरडार गरज कोनी पडती हो ना। हा, काय केले? मतदान मांगे जाय गरज पडती कोनी हो ना। कोनी, कोनी। 1 लाख बोलता 1.25 लाख नाती, एकलोच आमदार वेजातो। एक बापू। आशेर दिवाबत्ती रकाडो कोनी रो मसाला का छ? अरे वर हात। जेर सारू लीनताती रे चाय, नम्रताती रे चाय, नानक्यापणेती रे चाय, मिठो दाखवलं चले जाव, काय ले जावं? कायच कोनी जाळे। देह काळाचे धन कुबेराचे, येथे काय आहे मानवाचे? हा। तमने न हमने ना ते चपटी भरन धुडले जाता कोनी। कोनी पण तमारे। जे दिशे दिशे एक नंबर जमीन छवर कपाळे लगडे आते धूड सदा ले जाता कोनी। भिया, एरे सारू नानक्यापणेती वागा, नानक्यापणेती। करे भजन कछ, गर्व कर माझा रे। दिशे ते नाशे। दकारो जको सारी नाश पायवाळो छ। हाव। जको दकाय नी, हाई दकारो जको नाशिवंत छ। हाव। हाई दकायवाळो सब वस्तू नाश पायवाळो छ रे। हाव। जको दकाय नी, हा, हाव शाश्वत छ। शाश्वत छ। आणि पण शाश्वत म्हणजे तो भगवंत छ। भगवंत। आणि हे लव महाराज, यार ओळख करे सारू। हो, ओळख। आणि ओळख वेनी। हा, ओळख। सद्गुरू वाचूनी सापडेना सोय, धरावे ते पाय आधी आधी। आधी, आधी। यार ओळख हानू वेनी। वेनी। सद्गुरूर पगेर माई लीन वेणू लागे। सद्गुरूर चरणेर माई चालू लागे। चालू लागे। जरूर रस्ता लावायचा, रस्ता। अबे। ठिकाणी ठिकाणेर ऊपर थांबेवाळो छू। वा, वा। अरे, अरे, सेवा भाया। हे आहे सेवा। वो स्वर्गवासी हमारी याडीरे चरणे अर्पण करतानी तम बेटे छको। हाओ। माय बाप, तमारे शेरे चरणेर ऊपर सेवा अर्पण करतानी सेवाने ए ठिकाणी पूर्ण विराम देरो छू। बोलता बोलता शब्देर अपशब्द न वेगे भी, वेगे भी तो तमारे एक नानक्या सो बालक समजन मन माफ करेवाळ छो, अशा बालक कानी वा, वा, वा। ऊपर थांबू छू। अब हमारो हरिभक्त परायण जेरो नामेरो कार्य छ, हा, जेरो आता जे मानकरी छ, हा। ये हमारे एकनाथ सरेरे वाणी माईती खूप आछे विचार सांभळेन मळेवाळ छ। ए ठिकाणेर ऊपर म थांबू छू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।